Assalamu alaikum, dear students. Yameen Jamali is here. The topic to be discussed is cytoskeleton. Cyto is taken from cytos, that meaning cell, and skeleton meaning framework of the body. Cytoskeleton is the combination of two words. Cyto is taken from cytos. Cytos meaning cell plus skeleton meaning framework. माना सेल जो स्केलेटन आहे या सेल जो ढांचो आहे. साइटोस्केलेटन इज 3 डायमेंशनल प्रोटीन मेड नेटवर्क. 3 डायमेंशनल माना टिन रोखन में 3 डायमेंशनल माना टिन रोखन में जो पासो अरेंज थियला 3 डायमेंशनल प्रोटीन मेड 3 डायमेंशनल protein made 3-dimensional protein made network. In this cytoskeleton other organelles are suspended in it. हिन जे अंदर ॿिया ऑर्गेनल ॼार थियल आहे. इन जे अंदर ॿिया ऑर्गेनल हिन जे सरफेस ते चिंबड़नि को ॼार आहे. हिन ॼार ते जेको आहे सो ईअं में लफ़्ज़ में चऊं त अदर ऑर्गेनल्स आर सस्पेंडेड इन इट. का असां धागनि जो जेको आहे सो को ॼार टंगे छॾियूं उनमें कख पन वग़ैरह या ॿिया नंढा नंढा जीत जेके आहिनि सां चिंबड़िया पिया हुजनि सपोज़ त ही ॿिया ऑर्गेनल्स उन ते सस्पेंडेड आहिनि माना सां अटैच आहिनि या में सुक थियल आहिनि या में फाथल आहिनि. त हिकिड़ो प्रोटीन मेड जार एंड रुगो इहो ई न आहे कि दिस प्रोटीन मेड नेटवर्क इन विच अदर ऑर्गेनल्स रिमेन सस्पेंडेड इन इट. उनमें फाथल आहिनि में सुक थियल आहिनि. रुगो इहो ई न आहे पर बेटा ये जो साइटोस्केलेटन अचो त नालो ही तो बुधाए त यो साइटो काइटो सेल जो स्केलेटन है माना यो ढांचो आहे सेल जो. माना सेल जो को ढांचो आहे दैट मेंटेन द शेप ऑफ द सेल. सेल जी जेका शेप आहे उहा मेंटेन थी रहे न स्केलेटन जे करे. एंड साइटोस्केलेटन 3 डायमेंशनल 3 टाइप्स ऑफ द प्रोटीन जा 3 एलिमेंट्स आहिनि. उहे 3 एलिमेंट्स कहिड़ा आहिनि? माइक्रोफिलामेंट्स, इंटरमीडिएट फिलामेंट्स and microtubules. ये 3 उन जा एलिमेंट्स हैं. The number 1 the 2 microfilaments. These are microfilaments. They have a diameter माना हुन जेका थोड़ या मोटाई आहे 7 नैनोमीटर हुन जी मोटाई आहे. माना हे जेतिरा भी एलिमेंट्स आहिनि सभिनी खां डायमीटर में कुछ सना आहिनि. And these microfilaments they are made up of proteins. छो त सभई जेके जो प्रोटीन मेड या त ख़बर आहे तव्हांखे. ऐं पर कहिड़े क़िस्म जी प्रोटीन मां ठहियल आहिनि माइक्रोफिलामेंट्स? दे आर मेड अप ऑफ प्रोटीन्स कॉल्ड एक्टिन एंड मायोसिन. तंहिंजे करे असांजे मसल सेल्स खे जेको आहे जो हिकिड़ो इम्पोर्टेंट एलिमेंट आहे. हिकिड़ो त सेल जे शेप मेंटेन करण में इन्वॉल्व आहिनि. गॾोगॾु इहे जेके माइक्रोफिलामेंट्स हूंदा आहिनि उहे हूअं त इहे असेंबल एंड डिसअसेंबल थींदा आहिनि. यानी माइक्रोफिलामेंट्स बि एंड माइक्रोट्यूब्यूल्स सेल जे लाइफ में असेंबल माना ठहण, डिसअसेंबल माना ड्रही वञण या पंहिंजी शेप चेंज करे वञण. त माइक्रोफिलामेंट्स एंड माइक्रोट्यूब्यूल्स असेंबल एंड डिसअसेंबल पिया थींदा आहिनि. ऐं जॾहिं डिसअसेंबल थी वेंदा आहिनि त पोइ सेल जे स्केलेटन जो जेको आहे सो बेटा स्केलेटन जो जेको आहे सो उन टाइम ते उहो हुनजो वर्क न आहे रहंदो. उते वरी जेको आहे सो इंटरमीडिएट फिलामेंट कॾहिं बि डिसअसेंबल न थींदा. तंहिंजे करे स्केलेटन खे या शेप खे मेंटेन करण में इम्पोर्टेंट किरदारु हिन जो आहे. पर माइक्रोफिलामेंट्स जेको आहे जॾहिं डिसअसेंबल थींदा आहिनि त हिकिड़ो ॿियो वर्क बि कंदा आहिनि. कहिड़ो वर्क कंदा आहिनि? दे हेल्प in the process of cell division. Animal cell जी animal cell जी बि जेका साइटोप्लाज्मिक डिवीजन थींदी आहे यानी साइटोकाइनेसिस जो जेको प्रोसेस थींदो आहे. पहिरियों न्यूक्लियस वैरायटी ख़बर आहे
न्यूक्लियस ॿिनि हिस्सनि में जेका असां विरहाइजी हिकिड़ी न्यूक्लियस सां ॿ ठही विया हाणे जेको आहे साइटोप्लाज़म विरहाई विया एंड द प्रोसेस ऑफ द डिवीजन ऑफ द साइटोप्लाज़म दिस इज कॉल्ड साइटोकाइनेसिस त उन में ही जेके माइक्रोफिलामेंट्स हूंदा आहिनि इहे साइटोप्लाज़मिक डिवीजन में इंपॉर्टेंट रोल प्ले कंदा आहिनि क्लियर बेटा बिल्कुलु क्लियर नंबर 2 ते जो पाण वो are intermediate filaments is the part of the cytoskeleton they have diameter of about 8 to 11 nanometer and they are intermediate so called because intermediate माना जे विच में ये जेके निकड़े किस्म जा धागा हूंदा आहिनि and filament माना धागो है ना and they are interwoven vicidal and are arranged in between intermediate of microfilament and microtubule जे विच में जो काठो विचलन सिचल हूंदा आहिनि इन करे असां इनखे चवंदासीं माना these are intermediate so called because they are intermediate filaments in between microfilaments and the microtubules माना उन जे intermediate हूंदा आहिनि माना उन में interwoven आहिनि माना वे विचल हूंदा आहिनि एंड डिसअसेंबल न थींदा आहिनि तंहिंजे करे ढांचे जो शेप मेंटेन करण में हिन जो इंपॉर्टेंट रोल हूंदो आहे नंबर 3 ते जो माइक्रोट्यूब्यूल्स these are 25 nanometer in size yani diameter and you see these are made up of the protein called ट्यूबुलिन छा हिकिड़ी प्रोटीन आहे प्रोटीन जा हज़ार क़िस्मनि ख़बर आहे तव्हांखे त इहा ट्यूबुलिन में प्रोटीन जो क़िस्म आहे एंड इहे बि डिसअसेंबल थी वेंदा आहिनि ऐं अलावा ॿियो वर्क बि कंदा आहिनि फ्लैजिलर मूवमेंट में भी जेको आहे वर्क करे रोल प्ले कंदा आहिनि फ्लैजिलर मूवमेंट तव्हांखे ख़बर आहे न पैरामीशियम जेको हूंदो आहे पैरामीशियम आहे उन ते छा हूंदा आहिनि उन ते हूंदा आहिनि सीलिया हेयर लाइक स्ट्रक्चर सीलिया हिन सीलियरी मूवमेंट में ब मदद कनि एंड फ्लैजिला यूग्लिना ॿुधो हूंदो हिनखे फ्लैजिलम हूंदो त हे फ्लैजिलर मूवमेंट में भी जेको आहे इन्वॉल्व सीलियरी मूवमेंट माना यूनिसेलुलर ऑर्गेनिज्म जे चुरपुर में जेको आहे हेल्प कनि त असां अगरि जॾहिं सेल डिवाइड थींदो आहे उन में भी जॾहिं न्यूक्लियस डिवाइड थींदी आहे न्यूक्लियस डिवाइड थींदी आहे ॿिनि पार्ट्स में हिकिड़ी जेका असां शेप ठहंदी आहे अंदरि जंहिंखे तव्हां छा नालो ॾींदा आहियो तव्हां ॿुधायो हा बिल्कुलु स्पिंडल शेप तव्हां सही जवाब ॾिनो स्पिंडल शेप ठहंदी ईंदी आहे हिकिड़ी स्पिंडल शेप इन स्पिंडल शेप ठहंदी आहे उन खां पोइ क्रोमोसोम जेके हूंदा आहिनि 50% हिन पासे सपोज वेंदा आहिनि 50% हिन पासे वेंदा आहिनि माना डिवीजन थींदा त जेके क्रोमोसोमल मूवमेंट में माइक्रोट्यूब्यूल्स जो इंपॉर्टेंट रोल हूंदो आहे शाबाश ॻाल्हियूं सम्झ में ईंदी थी वञनि पियूं घर वेठे था पढ़ो ॾाढो सुठो था कयो बाबा तव्हां घर वेठे जेको पढ़ी रहिया आहियो न उन जा खोड़ सारा फ़ाइदा आहिनि इहे पोइ वरी केॾी महिल जेको आहे सो टाइम मिलियो त तव्हांखे ॿुधाईंदुसि त घर वेठे फ़ाइदा छो त केॾी जेका सले आहे तव्हांजी केॾी ऐशी लॻी पई आहे बाबा त पाण ईंदासीं राइबोसोम हाणे असांजी टॉपिक थी वई राइबोसोम्स these are the granular structures synthesized in nucleus spherical structure होंगे निकली या कहता है nucleus क्या होता है nucleus spherical structure उन्हें माठना है and are passed from the nucleus through nucleopores माना है membrane में जो pores हैं उनके जरिए साइटोप्लाज्म they either remain attached on the outer surface of endoplasmic reticulum ऐं जैसा अटैच होंदा उनखे तव्हां ग्रेनुलेटेड या रफ एंडोप्लाज्मिक रेटिकुलम चवंदा आहियो उन ते आर occur freely in the cytoplasm या तो ये राइबोसोम जेके हूंदा आहिनि न्यूक्लियस में पैदा था न्यूक्लियोपोर्स में पैदा पास थी करे
हले आया साइटोप्लाज्म में या त रफ एंडोप्लाज्मिक रेटिकुलम सां अटैच हूंदा या वरी फ्रीली हूंदा आहिनि साइटोप्लाज्म में फ्लोट कंदा वतंदा तरंदा वतंदा छो त हिन जो नंबर मिलियंस में हूंदो आहे जी हा सब एक जड़ा हूंदा आहिनि ऑल आर आइडेंटिकल ऐं तव्हांखे ख़बर हूंदी त हूअं असांखे ॾिसण में हिकिड़ो दाणो थो अचे न पर जेकॾहिं असां माइक्रोस्कोप ऑफ हाई मैग्निफिकेशन में ॾिसंदासीं त तव्हां ॾिसंदो त ॿ जेके आहिनि से आहिनि इहे सिर्फ़ु टू ग्रेड्स आहिनि ॿ दाणा आहिनि ऐं अनइक्वल सब यूनिट्स आहिनि ॿ हिकिड़ो जेको आहे सब यूनिट जेको हूंदो आहे उहो ॼण त डोम शेप्ड आहे लार्जर जेको आहे एंड स्मॉलर वन दैट acts as a that lies as a cape over it ॿियो जेको सब यूनिट आहे उन जे मथां ॼण त केप चढ़ी पई आहे जेकॾहिं फ्रीली तो फ्लोट पियो करे साइटोप्लाज्म में पोइ त ठीकु आहे पोइ त को न आहे पर जेकॾहिं हिन एंडोप्लाज्मिक रेटिकुलम सां अटैच आहे त छाजे ज़रिए अटैच हूंदो आहे त पोइ अटैच हूंदो आहे छा सां स्मॉलर सब यूनिट जे ज़रिए या लार्जर सब यूनिट जे ज़रिए हाँ लार्जर सब यूनिट जे ज़रिए बिल्कुल तव्हां सही चयो बिल्कुल आबशार मारायो तव्हां बिल्कुल तव्हां सही चयो त लार्जर सब यूनिट जे ज़रिए जेको आहे सो अटैच हूंदो आहे जी हाँ वर्क या फंक्शन दे जो ribosomes they are involved in the synthesis of proteins from amino acids माना प्रोटीन ठहण में इन जे करे राइबोसोम्स आर commonly called protein factories छो त प्रोटीन जे ठहण में इन्वॉल्व आहिनि ॻाल्हि क्लियर थी अॻिते वधाऊं इजाज़त आहे राइबोसोम खां पोइ असां वटि जेका आहे वो है सेंट्रियोल्स हैं बेटा सेंट्रियोल्स these are cylindrical shaped माना ट्यूब लाइक cylindrical shaped made up of 9 triplets cylindrical माना ट्यूब लाइक 9 triplets of the macrotubules protein या कैडी प्रोटीन माइक्रोट्यूब्यूल 9 triplets होगी 9 ट्रिपलेट के बाद ट्रिन के 9 ट्रिपलेट माना केतरी माइक्रोट्यूब्यूल्स न्यू ट्रिनामा 27 शाबाश ट्रिना 27 माना 27 जेके आहिनि वो माइक्रोट्यूब्यूल्स माना 9 triplets of the macrotubules and cylindrical structures in here and cylindrical structures they lie within cell they lie parallel to one another here parallel here mana no they lie perpendicular to one another cell अंदर perpendicular होना है आने सपोज हिकिड़ो सेल आहे ऐं इहा तव्हांखे ख़बर हूंदी these centriole तव्हांखे ख़बर आहे सेंट्रियोल में सेंट्रोसोम में कहिड़ो फ़र्क़ु आहे सेंट्रियोल हिकिड़ी ॿिए खे टे खे जेतिरा वजन सेंट्रियोल पर जॾहिं पेयर जेको सेंट्रियोल जो हूंदो उनखे सेंट्रोसोम चइबो आहे ख़बर आहे न सेंट्रोसोम ॿ लफ़्ज़ आहिनि सेंट्रो माना न्यूक्लियस सोम माना बॉडी सेंट्रियोल ऐं पेयर खे छा चवंदासीं सेंट्रोसोम सेंट्रियोल ऐं सेंट्रोसोम सेंट्रियोल हिकिड़े खे जबो में सेंट्रियोल्स ॿ हुजनि चार हुजनि केतिरा पर हिकिड़े पेयर खे जेको चइबो आहे इहो फ़र्क़ु आहे सेंट्रोसोम जी हा ऐं तव्हांखे इहा ख़बर हूंदी त सेंट्रियोल दे बिकम एक्टिव एट द टाइम ऑफ द सेल डिवीजन जे टाइम ते ऐं सेल डिवीजन में बि छा में साइटोप्लाज्मिक डिवीजन में या न्यूक्लियर डिवीजन में साइटोप्लाज्मिक डिवीजन में बिल्कुल तव्हां जवाब जेको दुरुस्त कोन्हे को न्यूक्लियर डिवीजन में हा सही हाणे सही आहे एंड दे lie perpendicular माने हिकिड़ो हीअं
ॿियो वरी जेको आहे सो सपोज हीअं हे परपेंडिकुलर ज्योमेट्री तव्हांजी पढ़ियल आहे न परपेंडिकुलर हे परपेंडिकुलर आहे ठीकु आहे परपेंडिकुलर ठीक हाणे हिते आहे सपोज एंड देयरफॉर पोल ऑफ द स्पिंडल सेल डिवीजन थींदी आहे न्यूक्लियर डिवीजन थींदी आहे ऐं हाणे छा थींदो हिकिड़ो हीअ आहे सेंट्रियोल सेंट्रियोल बिल्कुलु ईअं आहे साइलेंट्रिकल जीअं तव्हां सिलेंटी खाईंदा हूंदा न कराइण जो कसो पैकेट में ईंदी आहे सिलेंटी हाणे न खाओ हाणे न खाओ ॿारनि शइ जेके न खाओ तबियत ख़राबु थींदी हिकिड़ो जेको आहे सो सेंट्रियोल ऐं हे ॿियो हुनजे पर हिन पासे ॾांहुं था ठाहियूं हेॾां हीअ हे जेको आहे हे छा थी वियो हे हिक ॿिए जे छा आहिनि परपेंडिकुलर हे परपेंडिकुलर हे परपेंडिकुलर हे ट्यूबलाइट हे परपेंडिकुलर ॿियो वरी हीअं ठीकु आहे हे थियो परपेंडिकुलर दे फॉर्म पोल ऑफ द स्पिंडल हाणे शेप हूंदी आहे नी सेल डिवीजन जे टाइम ते हे आहे स्पिंडल शेप स्पिंडल जीअं सरदो बि स्पिंडल शेप हूंदो अथव सरदो खाईंदा आहियो बिल्कुलु हाणे अॼुकल्ह अची विया आहिनि हा हे या असांजी अखि जेका आहे अखि जेका असांजी गोल गोल अखि जेका न माना आहे बॉल जेको आहे उहो त गोल चई सघो था उहो ओवल आहे असल में पर ॿाहिरीं ॿाहिरीं जेका शेप आहे हितां खां वठी इहा बि कहिड़ी शेप में आहे स्पिंडल शेप आहे स्पिंडल शेप ठहंदी आहे पर स्पिंडल जेका हूंदी आहे दी सेंट्रियोल्स फॉर्म पोल माना पासा पोल्स ऑफ द स्पिंडल पासा थोड़ा एंड ये जेके आहिनि से न्यूक्लियर डिवीजन में ऐं हू बि सेंट्रियोल जेका हूंदा आहिनि दे बिकम एक्टिव एट द टाइम ऑफ सेल डिवीजन जे टाइम ते बाक़ी हुन जो किरदारु जेको आहे सो सेल में न आहे हूंदो सेल डिवीजन में सिर्फ़ु मदद कंदा ऐं उन खां बाद सेंट्रियोल खां बाद हाणे तव्हांखे ख़बर आहे असांजे हिन चैप्टर जी आख़िरी टॉपिक जेका है वो है वैक्यूल्स वैक्यूल्स वैक्यूल जेको आहे सिंधी में जेकर चऊं वैक्यूल इन माना खाल खाल माना खाली जाए बेटा ऐं तव्हांखे ख़बर आहे वैक्यूल जेका हूंदा आहिनि प्लांट सेल में एनिमल सेल्स में जनरली एब्सेंट माना अक्सर करे न हूंदा आहिनि माना सिर्फ़ प्लांट सेल में ऐं वॾा वॾा वैक्यूल हूंदा आहिनि जेकर का एनिमल सेल में आहिनि त बि नंढड़ा जीअं एनिमल सेल में फूड वैक्यूल अमेबा वग़ैरह में थियनि वैक्यूल माना खाल या खाली जाइ ही सपोज हिकिड़ो जेको आहे न प्लांट सेल आहे प्लांट सेल मुख़्तलिफ़ जेको आहे सो शेप्स रखंदा आहिनि पर मूंखे अलाए छो जेको आहे सो या हिन जेका मुस्ततील शेप आहे न मूंखे ड्रा करण में मज़ो ईंदो आहे ही वैक्यूल आहे ही वैक्यूल आहे सपोज न्यूक्लियस जेका हूंदी आहे न प्लांट सेल जी उहा पासे ते हूंदी आहे उहो बि हिन जे प्रेशर ऑफ द वैक्यूल जे करे पासे ते हली वेंदी आहे वैक्यूल माना खाल या खाली जाइ वैक्यूल जी ॿाहिरीं जेका मेम्ब्रेन आहे हूअ आहे त ही वैक्यूल पर हिन जेका मेम्ब्रेन आहे उन जो नालो आहे टोनोप्लास्ट ठीक है टोनोप्लास्ट भला जरा सा था चऊं थी वैक्यूल खाला खालिया बिल्कुल खालिया बेटा याद रहे खाल या खाली जेका है छे सपोज बॉल अंदरा खाली है खाली ना है एयर तस जग खाली है गिलास खाली है पानी न तस पर वरी भी खाली ना उनमें एयर आहे त छा जेकर असां वैक्यूल खे खाल था चऊं त ही जेका खाली आहे बिल्कुल खाली आहे जवाब आहे नो हे खाली ना है ही हिकड़ी जेका असां फ्लूइड फिल्ड कैविटी आहे पानी सां भरियल हिकड़ी स्पेस आहे ऐं पानी सिर्फ़ पानी ना है वो पानी जेको आहे वो शुगर सॉल्ट वाटर तव्हांजे करे वाटर हुजे माना सॉल्वेंट ऐं शुगर या सॉल्ट ये छा हूंदा आहिनि सॉल्यूट जॾहिं ये ॿई पाण मिक्स थियनि त उनखे पाण छा चवंदासीं उनखे चवंदासीं सॉल्यूशन ठीकु आहे त पोइ या इन वैक्यूल में शुगर सॉल्ट सॉल्यूशन वो सॉल्यूशन सर गया है सेल शेप क्या सर गया है सेल शेप सेल क्या है शेप तो है सेल शेप वो सेल शेप छा है इट इज लिखा था
चलो लिखा दो, इट इज hypertonic sugar salt solution. It is hypertonic sugar salt solution. sugar salt solution है hypertonic sugar salt. hypertonic छा था छा hypertonic soil water था hypertonic क्लियर लग में छूं या किथे क्लियर कंदा सी तो hypertonic solution जेका है माना वो solution बल्कि जी क्लियर कम solution हिकड़ी hypertonic होंदी है बि hypotonic होंदी है जंहिंमें salt minerals वधीक आहिनि पानी में वो solution छा सकदी hypertonic जंहिंमें solute concentration घट आहे वो hypotonic आहे तो hypertonic sugar salt solution होंदी आहे उन hypertonicity जे करे water absorption करण में वेक्यूल मदद कंदा फंक्शन छा छो वेक्यूल जो to absorb have to help in the absorption of water from the soil. So the हमेशा water move कंदो है from hypotonic to hypertonic. hypo कहां hyper hypertonic है ना पानी जे करे प्लांट सेल ऐं जे करे एपिडर्मल सेल रूट जो उन में है तो है ना soil water जो पास हो वो है ना इंदो hypotonic वो soil water ऐं अड़े तरीके सां वो hypertonic solution में इंदो माना वेक्यूल जो होंदो इहो कंदो आहे वर्क टू एब्सॉर्ब टू हेल्प इन द एब्सॉर्प्शन ऑफ द वाटर एंड कन इहो जो को वेक्यूल होंदो आहे दैट समटाइम्स एक्ट लाइक लाइसो छो त एंजाइम वगैरह स्टोर कंदो पर इते खत्म थियो चैप्टर नंबर 4 खैर सां जो पासो थियो कंप्लीट ऐं इंशाल्लाह वरी नए चैप्टर सां जो पासो पाण मिलंदासीं पंहिंजे घर वेठा आहियो खुशनसीबी आहे तव्हांजी घर वेठे जो पासो वेठा था पढ़ो न गर्मी में निकरण ॿियो टियो ठीकु आहे का हद ताईं हिन जो पंहिंजो अलॻि हिकिड़ो जो पासो हर शइ जा मेरिट्स बि हूंदा आहिनि त डीमेरिट्स बि हूंदा आहिनि पर घटि में घटि हिकिड़ो मेरिट इहो आहे हुनजो फ़ाइदो इहो आहे न ऑनलाइन ऐं जेको ॿुधो था मोबाइल ते वेठे त तव्हांखे गर्मीअ ते निकिरण जो पासो खां बची पिया आहियो घर वेठे एसी रूम्स में था पढ़ो पिया ऐं ध्यान ॾेई पढ़ो इंशाल्लाह जॾहिं अव्हांजी टेस्ट थींदी माना एंट्री टेस्ट जेका थींदी उन में जो पासो इंशाल्लाह अव्हांखे कामयाबी मिलंदी। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाह।